ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। हमर रोज खीस जाके ले हम 10-20 जरे लहंगा हमार देखताओ में अरे ताओ में बेची दे हम लोहाटीना के भाव में माल बेचब लोहाटीना के भाव में माल बेचब लोहाटीना के भाव में माल बेचब लोहाटीना के भाव में सुझाता हो साचो हमर सामान सखी रोज बसियाता हो अनहर भतार के न तनी को सुझाता हो नहीं छुएला बदन हमर बिगड़ेला मन रहे सुखल साखल गहराओ में बेची दे हम लोहाटीना के भाव में माल बेचब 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 लोहाटीना के भाव में ललित लव से बनाई पहचान हो ललित लव से बनाई पहचान हो अच्छा अनमोल सोनी जी बाटे अनजान हो ललित लव से बनाई पहचान हो कहे राइटर केस हंसी कंदर विशेष रानी हो तू पिपरा के छाँव में अरे छाँव में माल बेचब लो